इक कुसै ग्रां बिच मंझां चोरी होआ दियां। अज्ज इक, कल द'ऊं, परसूं त्रै। ग्रां आह्ले बेचारे परेशान, आखर साढ़ियां मंझां कौन चोरी करा दा? फिर उ'नें कुसै सलाह दित्ती, "अहें फलानी फलानी जगह इक बाबा रौंह्दा, ओह्दे कोल जाओ, उन्नै तुसेंगी सच्च सच्च दस्सी ओड़ना।" ग्रां आह्ले बेचारे दूए दिन उस बाबा कोल पुज्जी गे। उ'नें बाबे गी पूरी गल्ल सनाई ते बाबा आखन लगा, "कोई गल्ल नेईं।" उ'नें आखेआ, "इक चिट्टी चादर लेई आवो।" ग्रां आह्ले चिट्टी चादर लेई आए। बाबे ने चार पंज फूकां मारियां ते चादर देई ओड़ी ग्रां आह्लें गी। आखन लगा, "जिन्ने बी तुं'दे ग्रां दे लोक न, इ'नें सारें गी इस चादरै हेठा कड्ढो, आपे जेह्ड़ा चोर होग लब्भी जाग।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ महाराज।" गे उठी ग्रां आह्ले। उ'नें महाराज रातों रात सारा ग्रां चादरै हेठे कड्ढी ओड़ेआ, मगर चोरै दा फिर कोई पता निं लग्गेआ। ग्रां आह्ले फिर परेशान, मुड़ियै बाबे कोल गे। आखन लगे, "बाबा जी, पूरा ग्रां चादरै हेठा कड्ढी ओड़ेआ, मगर चोरै दा कक्ख पता निं लग्गेआ, आखर चोर है कौन ऐ?" ते बाबा आखन लगा, "ओ जि'नें चादर फड़ी दी।"